बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। जैकब न्यूज़ जे प्रोग्राम ख़बर ऐं हक़ीक़त में आऊं आहियां अव्हां जो मेज़बान सैयद ज़मीर आलम। नाज़रीन, असांजे अॼु जे प्रोग्राम जो उनवान सिविल हॉस्पिटल ई आहे। असां सिविल हॉस्पिटल जे मौज़ूअ ते अॻु में बि हिकिड़ो प्रोग्राम करे चुका आहियूं ऐं अॼु बि असां उन प्रोग्राम जो हिकिड़ो तसलसुल अॻिते वधाईंदे सिविल हॉस्पिटल खे पंहिंजो मौज़ू बणायो आहे। असां हिन मौज़ू ते डिस्कस करण लाइ जैकब आबाद जे MPA ऐं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे सूबाई अॻुवान मोहतरम असलम अबड़ो साहब जिन खे दावत ॾियासीं। अस्सलाम वालेकुम सर, वेलकम टू अवर शो। साईं, हाणे सिविल हॉस्पिटल जैकब आबाद जेका जैकब आबाद जे अवाम जे लाइ हिकिड़ी बुनियादी हैसियत रखे थी, उनजो माज़ी में त जीअं असां गुज़िरियल प्रोग्राम में बि डिस्कस कयो हुआसीं त असांजी सिविल हॉस्पिटल जैकब आबाद जे माज़ी में हिकिड़ो उरूज हो जिते सिहत जूं मिड़ई सहूलियतूं तमामु सुहिणे तरीक़े सां मिलंदियूं, डॉक्टर हूंदा, मेडिसन हूंदी। पर अॼु उहा असांजी सिविल हॉस्पिटल जेका आहे ज़वाली जो शिकार आहे। त तव्हां जैकब आबाद जा चूंडियल MP आहियो, त तव्हां इन सिलसिले में तव्हां पंहिंजी तरफ़ां गुज़िरियल जॾहिं टेन्योर थियो आहे तव्हांजो 2018 खां वठी हिन वक़्त ताईं, त तव्हां केतिरो आवाज़ उथारियो आहे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तव्हांजी महिरबानी, तव्हां घुरायो मूंखे। असल में सिविल हॉस्पिटल साईं तमामु माशाल्लाह तमामु पुराणी ऐं तारीख़ी अस्पताल आहे ऐं उन में मां सम्झां थो जेकी आहे हॉस्पिटल अॼु जे दौर में त मुंहिंजे ख़्याल में अरबे में इहा न ठहंदी। एॾी वॾी बिल्डिंग आहे ऐं मज़बूत बिल्डिंग आहे। अॼु बि जेकी नयूं बिल्डिंगां ठहनि थियूं उन्हनि खां मज़बूत बिल्डिंग आहे। ऐं अवां तोखे ॿुधायां त इहा अस्पताल उहा अस्पताल आहे जेके पूरे बलूचिस्तान खे बि कवर कंदी, सिबी ताईं कवर कंदी, हेॾे कंदकोट कश्मीर ताईं कवर कंदी, हेॾे कड़ी खरे ताईं कवर कंदी। ऐं इहा अस्पताल में उहा डिसिप्लिन हूंदी हुई, डॉक्टर्स तमामु सुठा हूंदा हुआ, डॉक्टर्स पंहिंजो टाइम जेको आहे पूरो अस्पताल खे ॾींदा हुआ। ऐं मां सम्झां थो त डेली 500-1000 जेके आहिनि पेशेंट्स जेके आहिनि ईंदा हुआ ऐं उनखां अलावा ऑपरेशन्स थींदा हुआ, जनरेटर्स हूंदो हुयो, हर सहूलियत हूंदी हुई ऐं सुठा डॉक्टर्स हूंदा हुआ। ऐं अॼु उहा अस्पताल खे ॾिसी मूंखे तमामु ॾुख थो थिए। तव्हांखे त जीअं ख़बर आहे त मां MPA सिंध जो आहियां, पर आहियां अपोजिशन में। मां एतिरो करे सघां थो त मां हेल्थ ते जेको आहे असेंबली में ॻाल्हाए सघां थो। ऐं मां तव्हांखे ॿुधायां त अॼु 2 साल थिया आहिनि, त हिन 2 सालनि में जेतिरो मां हेल्थ ते ॻाल्हायो आहे शायदि मां ॿिए कंहिं मौजूद ते कोन ॻाल्हायो आहे। ऐं उनखां अलावा 2 साल अॻु में जॾहिं नई गवर्नमेंट ठही त तव्हांजी मिनिस्टर्स खे मां चयो त तव्हां जैकब आबाद जो दौरो कयो ऐं उहा जैकब आबाद जे दौरे ते आई बि हुई। ऐं उनखां अलावा ॾिसी ऐं पाण चयईं त जेको आहे अस्पताल तबाहि अस्पताल खे बसि ठीकु आहे बंदि करे तव्हां इनखे स्कूल खोलियो। उनजा पंहिंजा रिमार्क्स इहे हुआ जी अस्पताल जे लाइ। ऐं उनखां बाद में बि जॾहिं मुंहिंजी मीटिंग थींदी रही आहे, जिम्स जॾहिं मीटिंग थींदी आहे उनमें असांजो एक्स-MNA बि हूंदो आहे, मां बि आहियां ऐं मां इन मौज़ू ते बि ॻाल्हाईंदो आहियां। तव्हां 2 साल अॻु में असांजी सिविल अस्पताल ते आया हो जैकब आबाद, तव्हां विज़िट बि कयो ऐं तव्हां उनजो हाल बि ॾिठो ऐं तव्हां अञा ताईं असांजे जैकब आबाद जे अस्पताल लाइ कुझु कोन पिया कयो ऐं उनजो उन वटि जवाबु कोन हुयो। ऐं चए पई त डॉक्टर्स नथा वञनि ऐं डॉक्टर्स खे मां छा कयां। मां तव्हां हेल्थ मिनिस्टर आहियो, अगरि डॉक्टर नथा वञनि त उन ते एक्शन खणो। त मसइलो इहो आहे त हिकु सिविल अस्पताल असांजी जेकी आहे त उनमें डॉक्टर्स बाक़ाइदे टाइम ॾींदा हुआ, सिविल सर्जन बग़ैर सिफारिश जे उहे जेके आहिनि सिविल अस्पताल में लॻंदा हुआ। अॼु हिन दौर में 10-15 सालनि खां वठी त मां सम्झां थो जेको सिविल सर्जन लॻे थो या DHO लॻे थो त बग़ैर सिफारिश जे उहा लॻे कोन थो। ऐं जेके ठीकु ठाक माण्हू आहिनि, हलाइण वारा माण्हू आहिनि, उन्हनि खे साइट करे जेका विहायो वञे थो ऐं ज़ाहिर आहे पोइ उन्हनि जी मतिलबु दिलचस्पी थी वञे। ऐं ॿी ॻाल्हि इहा त जेको आहे त तव्हांजे जैकब आबाद में जेके तव्हां ॾिसो त मेडिकल्स जेके नवां ठही विया आहिनि सेंटर, हाणे उते रश आहे, हिते नाहे। मसइलो इहो आहे त जॾहिं माण्हू उॾे वञनि था, ग़रीब गुरबो माण्हू उॾे वञे थो। असांजे जैकब आबाद जी आबादी डिस्ट्रिक्ट जी 10 लख जी आबादी आहे ऐं तक़रीबन 3.5 लख जैकब आबाद शहर जी आबादी आहे। हाणे ज़ाहिर आहे माण्हू जॾहिं हिते अस्पताल में अचनि था, उनखे कुझु कोन थो मिले, दवायूं कोन थियूं मिलनि, डॉक्टर कोन थो मिले, त माण्हू मजबूर थी उन्हनि अस्पतालनि में वञनि था। सही। ऐं डॉक्टर उहे डॉक्टर्स आहिनि। इहो ई पिया अर्ज़ु कयूं त सिविल हॉस्पिटल जैकब आबाद जेका अॼु खां 60-65 साल अॻु में जॾहिं क़ाइमु थी त उन्हनि जा बहितरीन रिज़ल्ट जी पॉपुलेशन तमामु घटि हुई। उन्हनि जी तनासुब सां एॾी वॾी अस्पताल अॼु खां 60 साल अॻु में जेकॾहिं इहा ठहियलु आहे त अॼु उहा अस्पताल उनजे हिकिड़ी सिविल हॉस्पिटल जे जैकब आबाद में जॾहिं रिज़ल्ट्स नथा मिलनि त शहर जा प्राइवेट सेंटर्स आबाद आहिनि, हीअ अस्पताल ख़ैर आबाद आहे। त उन में माण्हुनि जो इहो ई ख़्यालु आहे त उन में जेके डॉक्टर्स आहिनि जिन जी ड्यूटी आहे उन्हनि अस्पताल पंहिंजा सेंटर्स जा आहिनि उते माण्हुनि खे रेफर कनि था, मतिलबु मुफ़्त में इलाजु करण जे बजाए
पैसनि ते महांगो इलाजु थिए थो त हितो माण्हू जेको आहे ज़ाहिर ॻाल्हि आहे नाउमीद थी करे वञनि था। इहा प्रैक्टिस जेतिरे ताईं ख़तमु न थींदी ओतिरे ताईं इस्पताल बहितर न थींदी। हाणे उन्हनि डॉक्टरनि जे ख़िलाफ़ु एक्शन्स छो नथा खया वञनि? ॾिसो मां तव्हांखे ॿुधायां त 2002 खां अॻु में असांजी इस्पताल ॾाढी तमामु सुठी हूंदी हुई, तमामु डॉक्टर सुठा हूंदा, बग़ैर सिफारिश जे क़दुरु बहितर हूंदी, कुझु शोभा हूंदा, बहितर हूंदी। ऐं 2002 खां बाद में असांजी अस्पताल जेका बि शहर जी तबाही शुरू थी वई। सही। ख़ैर शहर ते त मां बाद में खणी ॻाल्हाईंदुसि, अॼु मौज़ूअ इस्पताल जो आहे। त हाणे इस्पताल हिकिड़ी असांजो बुनियादी हक़ आहे, इस्पताल हेल्थ। माण्हू ॾिसूं था त बीमार था थियनि, गुरबत वधी वई आहे। अॼुकल्ह जे ॾींहंनि में जॾहिं असां वटि जेकी आहे 52 टेम्परेचर आहे। हाणे इहो जेके असां वटि जेके असांजा जेके 10-15 साल अॻु में नुमाइंदा रहिया, हाणे उन्हनि खे मां इहो पुछा कंदुमि त उन्हनि छा कयो। चवंदा आहिनि उहे सिंध गवर्नमेंट में बि रहिया, सिंध गवर्नमेंट जा मिनिस्टर बि रहिया, फेडरल मिनिस्टर बि रहिया। अगरि उहे चाहे न त मां सम्झां फेडरल हेल्थ मिनिस्टर रहिया, जेका बात खे चाहे न त उहो इस्पताल जी जेकी हालत आहे इहा न हुजे। ऐं अॼु बि गवर्नमेंट उन्हनि जी आहे, अॼु बि गवर्नमेंट उन्हनि जी आहे। मिसाल तौरु असांजो MPA पंहिंजो गड़ी खरे जो आहे, उहो बि जेकाबाद शहर में रहाइश आहे। असांजो एक्स-MNA जी रहाइश बि जेकाबाद में आहे। गवर्नमेंट बि उन्हनि जी आहे। त मसइलो इहो आहे त उन्हनि खे कोई इंट्रस्ट ई कोन्हे। ऐं अगरि इहा शइ अगरि उन्हनि जी जेकाबाद जी आवाम सां मोहबत हुजे आहे ऐं दिलचस्पी हुजे आहे त मां सम्झां थो त उहा इस्पताल जी अॼु हालत आहे इहा कोन हुजे। भला ईअं लॻे थो छा त सिविल हॉस्पिटल खे हथ वठी तबाह करे इन जे जॻह ते नक्शो ई तब्दील थियणु जेको प्लान आहे? न, उहो प्लान हुयो। मां तव्हांखे अॼु खां तक़रीबन 8-9 महीना अॻु में इहो प्लान हुयो त इन इस्पताल खे ड्राथो वञे। ऐं उहा हिकिड़ी जेकी कमेटी ठही, उनमें कुझु पंजाब जा बि मेंबर्स हुया। पोइ मां कराची में हुयुसि, उहे मेंबरनि सां हुते मां सां न मिली सघियो। उहे मेंबर हुते मां वटि जाइ ते आया ऐं हुननि चयो साईं तव्हां पंहिंजी। इहो मुंहिंजो नेक्स्ट क्वेश्चन हुयो अवां खां, पर तव्हां हाणे पाण जेको इहा ॻाल्हि। जी हा, उहे मां सां अची मिलिया हुआ ऐं मूंखे चवनि त जेके असांखे इहो चयो वियो आहे अस्पताल खे ड्राथो वञे ऐं नई अस्पताल ते ठाही वञे। USAID हुई या हेल्थ डिपार्टमेंट जा सिंध हुकूमत जो हेल्थ डिपार्टमेंट? न, तव्हांजो फेडरल सूबाई ॿई गॾु हिकिड़ी कमेटी हिकिड़ी ठही हुई। सही। उन कमेटी जा पंजाब जा बि हुया जेके अची मूंसां मिलिया हुया ऐं उन्हनि इहा ई ॻाल्हि कई त जेका अस्पताल खे असां इहा बनी ऐं हिते नई अस्पताल ठाहींदासीं। त मां उन्हनि सां इहा ॻाल्हि कई त जेकी ठहियलु आहे त इनखे कोन था हलायो। त तव्हां जेके काॾो जेको आहे जॾहिं असां तव्हां सां ॻाल्हि था कयूं त उनखे बजट वधाई वञे त तव्हां चवंदा पैसा न आहिनि। त इहा मूंखे ईअं लॻे थो त इहा अस्पताल खे ड्राई ऐं इहो बाद में जेको आहे जो मटीरियल करोड़ रुपए अरबे रुपए जो उहो बि प्लाट आहे। ऐं प्लाट जेको आहे उहो प्लाट कब्ज़ो थी वेंदो। तव्हां छा कंदो? ऑलरेडी नई अस्पताल त तव्हांजी जिम्स बि आहे। जिम्स अस्पताल आहे। US जी महिरबानी आहे, सिंध गवर्नमेंट जी महिरबानी न आहे। पंहिंजे ज़िले जेकाबाद में हिकिड़ी नई जदीद अस्पताल ठहियलु आहे त अॼु उनखे रन करण लाइ उनजी पोज़ीशन छा? अॼु खां 10-12 साल अॻु में इन अस्पताल जी बजट मथे हूंदी। बिल्कुलु। पर अॼु जेकी बजट आहे अॼु हिन तरक़ियाती याफ़्ता ॾींहंनि में या अॼु मुल्क में या अॼु असांजी 80 लख रुपए बजट जेकी आहे उहा सालाना पंहिंजी अस्पताल जी आहे। हाणे तालके ठुल जी वठंदव त उनजी तव्हांखे मिलंदी मुंहिंजे ख़्याल में कोई 2-2.5 करोड़ रुपया आहे। तव्हां अगरि तालके गड़ी खरे जी वेंदव वठंदव त 1.5 करोड़ जी आहे। त मूंखे सम्झ में कोन थो अचे त जेके असांजा जेके पीपल्स पार्टी जा नुमाइंदा आहिनि हितां जा आहिनि छा था कनि? छो उन्हनि जी इहा सोच वरिती वञे? छो न इहे ॻाल्हाइनि था? ऐं जॾहिं वोट वठणु वञनि था त पोइ उते ॻाल्हियूं ॿियूं था कनि। हाणे तव्हां कोरोना में अचो था, अची ॻाल्हियूं कयो था, उन खां पंहिंजे सिविल अस्पताल ते तवजो न आहे। हाणे मेन असांजी हॉस्पिटल जेकी आहे उहा जेकाबाद। ऐं ॿियो मां तव्हांखे ॿुधायां त मां सम्झां थो त जेकाबाद जे सिविल अस्पताल में 80 डॉक्टर आहे ऐं करोड़, 1.25 करोड़, 1.5 करोड़ रुपए जी तनख़्वाह थी वञे सैलरी जी। हाणे मूंखे तव्हां ॿुधायो त 75-80 डॉक्टर आहे ऐं तव्हां अगरि कंहिं बि टाइम में तव्हां अगरि विज़िट कंदव त 10 डॉक्टर तव्हांखे बमुश्किल तव्हांखे नॉन टेक्नीशियन। असांजी जेका मालूमात आहे त नॉन टेक्नीशियन जेके माण्हू आहिनि जेके डॉक्टर त न आहिनि पर हुनजो ॿियो जेको आहे हुनजो कोई बि माना जॉब जो आहे पोस्ट आहे काई, उहे डॉक्टरनि जी जॻह ते कमु कनि था, मरीज़नि खे डील कनि था। ॾिसो न, तव्हांजी असां वटि हिते तव्हांजो ट्रामा सेंटर कोन्हे, एमरजेंसी तव्हां ॾिसो त उहा विषय। पर साईं असांजी सिविल हॉस्पिटल जेकाबाद में कार्डियो जो अलॻि सां शोबो, तव्हांजो डायलिसिस जो शोबो हो, तव्हांजी बहितरीनु OT हुई असांजी सिविल हॉस्पिटल में ऐं असांजी बहितरीनु एमरजेंसी ऐं OPD में हज़ारे माण्हू रोज़ानो मुस्तफ़ीद थींदा। अॼु तव्हां ॾिसो कुझु बि कोन्हे, इहे सभु शयूं ॼण नाकारा थी चुकियूं आहिनि। त इहो कमु त सिंध गवर्नमेंट जो आहे न। ॿियो असांजा जेके माशाल्लाह जेके त नुमाइंदा आहिनि असां इलेक्शन विढ़ंदा आहिनि न, त इहो इन्हनि जो कमु आहे न। त छो इहा तबाही जेकी आहे सिविल अस्पताल जी इन्हनि खे छा नज़र कोन थी अचे? छा इन्हनि खे इहा शइ नज़र कोन थी अचे त 80 डॉक्टर 10 डॉक्टर जेके आहिनि उते कमु था कनि त आख़िर 70 डॉक्टरनि खे बचाइण वारा केरु आहिनि? छो मिनिस्टरनि ते जेकी आहे तवजो कोन थी थिए? त इहा ई सुवाल मां मिनिस्टर सां कयो त तव्हां उन्हनि खे कढी छॾो।
तव्हां हुननि ते एक्शन खणो। उनजो जवाबु मूंखे उहो जवाबु इन जे लाइ कोन हुयो त हुननि जी सिफारिश करण वारा त वरी असांजा हितां जा नुमाइंदा जेके आहिनि या एक्स या जेके नुमाइंदा आहिनि त उहे ई कनि था। त जेसि ताईं इहे सिफारिशूं हूंदियूं त इहा तव्हांजी अस्पताल कोन हलंदी ऐं जेसि ताईं दिलचस्पी न हूंदी इन्हनि जी त इहा त अस्पताल में मां सम्झां थो कुझु कोन थी सघंदो। त तंहिं करे अलाह ॾे वञिणो अथनि, सभु खे अलाह ॾे वञिणो आहे। ग़रीब गुरबो अॼु जी माशी हालत तमामु ख़राबु आहे। अगरि असां पंहिंजे बुनियादी हक़ पंहिंजे माण्हुनि खे नथा ॾेई सघूं ऐं सिंध गवर्नमेंट में रहंदे बि असां कुझु नथा करे सघूं त पोइ हिननि खे कोई हक़ न आहे इलेक्शन विढ़ण जो। अच्छा, हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि आहे पंहिंजे किथे मोहम्मद असलम अबड़ो साहिबु MPA जेकब आबाद बणियो त ज़ाहिर आहे माण्हुनि जी वोट मिलिया त MPA बणियो, विनिंग कैंडिडेट थियो, तव्हां खटी आहियो। तव्हां जॾहिं खटे था अचो त माना मेजॉरिटी तव्हां सां आवाम जी तव्हां सां कनेक्टेड आहे। त जेकब आबाद जी आवाम जेका एतिरी आवाम जिन तव्हांखे वोट ॾेई खटायो त उहा आवाम छो ख़ामोश आहे? पंहिंजे जेके एसेट्स आहिनि असांजे शहर जा उहे तव्हां सां गॾिजी करे तव्हां उनखे मोटिवेट करे मतिलबु आवाम खे जेको आहे त उनखे शयुनि खे ऑन करण जी हिकिड़ी माना उन मैसेज उन्हनि ताईं पहुचे त आवाम मुंहिंजे ख़्याल में जॾहिं पंहिंजे हक़नि लाइ जेकॾहिं गॾु थिए त मां नथो सम्झां त इहे शयूं थी। ॾिसो न, आवाम त ज़रूरु चाहींदी इहा शइ, पर ॻाल्हि इहा आहे त आवाम जी जॾहिं नुमाइंदो मां हुनजो वेठो आहियां ऐं इहा ई नुमाइंदो पंहिंजो मोकिलींदा आहिनि असेंबली में, इन जे करे त उते आवाज़ु उथाइनि। त मां जेका पंहिंजो आवाज़ त मां आहियां न, छो त उन्हनि वोट मूंखे कयो आहे, अक्सर सां मूंखे वोट कयो आहे शहर जो, ऐं उते आवाज़ जॾहिं असां उथाऊं था त उन ते कोई मां सम्झां थो जूं जी बि उन्हनि ते कोई असरु कोन थो थिए। ऐं हालांकि तव्हां हेल्थ डिपार्टमेंट खे वठंदो पूरे सिंध में त हेल्थ डिपार्टमेंट जो तमामु वॾो बजट आहे। हाणे सम्झ में कोन थो अचे त इहो बजट काॾे थो वञे। ऐं अहिड़ी मां सम्झां थो त जेका बात जी अस्पताल खे अगरि मां सम्झां थो अगरि 1.5 करोड़ रुपया अगरि बजट वधाइनि त असांजो इहो मसइलो बि हल थी वञे। चेक एंड बैलेंस डॉक्टर बि असां वटि आहिनि। ईअं न आहे जो डॉक्टर 80 डॉक्टर या 75 डॉक्टर थोरो डॉक्टर त कोन्हे इस्लाम। ऐं त जॾहिं डॉक्टर हबीब शेख हूंदो हुयो त उन टाइम में मूंखे यादि आहे त 20-25 डॉक्टर्स हूंदा हुआ, पर अस्पताल में एॾी रश हूंदी हुई ऐं इहे ऑपरेशन्स बि थींदा हुआ, माण्हू सिहतयाब बि थींदा हुया, शफ़ा बि हुनखे मिलंदो हुयो। अॼु उहा शइ कोन्हे। त हाणे बि जेकॾहिं 80 डॉक्टर जे बजाए जीअं तव्हां हाणे फरमायो त माना 20 डॉक्टर बि जेकॾहिं रोज़ानो ऐं पंहिंजे टाइम ते ड्यूटी कनि, माण्हुनि खे जेको आहे त मरीज़नि खे चेक कनि, उन्हनि खे जेको आहे उनजो इलाजु कनि, इहो बि बहितरीनु रिज़ल्ट मिली सघे। केरु उहोई मां अव्हां सां अॻु में ॻाल्हि करी हुयमि न, त हुननि जी सिफारिश करण वारा उहे मथे तमामु घणा वेठा आहिनि। हाणे आख़िरी तव्हांखे सवाल हाणे कजे छा? त न हाणे जो हल इहो ई आहे त इनशाला त इहो त अवाम जीअं आई असांखे हाणे असांखे इलेक्ट करे आयो आहे, आईंदा बि अवाम इहा शइ सोचंदी। ॿियो आहे ॾिसो मां तव्हांखे ॿुधायां त मां आवाज़ु जेको आहे मां उते उथायां ज़रूरु थो असेंबली में आवाज़ु उथाइण को मामूली ॻाल्हि कोन्हे। मां हेल्थ ते तमामु ॻाल्हायो आहे, मां मिनिस्टर सां मीटिंग कई आहे। बाक़ी रही ॻाल्हि अगरि अञा त इहे कुझु कोन कंदा त ज़ाहिर आहे पोइ असां आवाम जे पंहिंजे गॾु करे निकिरी रोड ते निकिरी ईंदासीं। हिकु ॻाल्हि इहा। ॿी ॻाल्हि इहा तव्हांजी जेकी मेडिकल आहे पंहिंजे सिविल हॉस्पिटल में, हाणे उते सभु नंबर 2 दवायूं हलनि थियूं, लाहौर जी दवायूं अचनि थियूं। उन ते जेकी उहा दवा 70-80 रुपए में तव्हांखे शहर में मिलंदी त उहा तव्हांखे हॉस्पिटल में 500 रुपए जो रेट लॻल आहे। हाणे केॾो ज़ाती आहे, केॾो ज़ुल्म आहे। पहिरीं ॻाल्हि इहा त 2 मेडिकल्स आहिनि अंदरि, ज़रूरत कहिड़ी आहे? अस्पताल हिकिड़ो प्राइवेट मेडिकल आहे जंहिंखे असांखे त इहा बि इतला आहिनि त जेको मेडिकल स्टोर आहे त इनखे ठहण खां बाद में कंप्लेंट्स थियूं। हाणे कागज़नि में इहो रिजेक्ट थियल आहे, कागज़नि में इहो ॼाणायल आहे त इहो ख़तमु आहे, पर उहो पंहिंजी जॻह ते कमु थो करे। एक्शन केरु खणे? मूंखे तव्हां ॿुधायो न। इहो ई त मां उहो ई तव्हां सां ॻाल्हायां थो त XMNA ऐं तव्हांजो असांजो गड़ी खैर जो MPA त असांजे जेका बात शहर जा आहिनि न, बिल्कुलु। छा उन्हनि खे इहे शयूं नज़र कोन थियूं अचनि? छा माण्हू उन्हनि ॾे जेके उन्हनि जा जंहिं माण्हुनि उन्हनि खे वोट कयो, छा उहे हिननि वटि कोन वेंदा? त मां त उन्हनि खां थो पुछां की जंहिं हिननि खे वोट कयो आहे, त मिसाल तौरु आहे उन्हनि बि त 80-90 हज़ार वोट MNA ते खयो आहे, ऐं उहो छा माण्हू उनखां पुछा कोन था कनि त बाबा असांजो तव्हांखे वोट कयो आहे त असांजी अॼु हालत छो आहे? माण्हू त जनरली सॼी आवाम सफ़र करे थी, उहा ई ॻाल्हि तव्हांजा हिमायती हुजनि या उन्हनि जा हिमायती हुजनि, हर माण्हू सफ़र करे थो। उहा ई ॻाल्हि थो कयां त इन्हनि खां जॾहिं ताईं पुछा न थींदी। पर बहरहाल तव्हां 10-12 सालनि में सिर्फ़ु हेल्थ त न आहे, तव्हांजो हर डिपार्टमेंट खे तबाह बर्बाद थी वियो आहे। जेकाबाद जो तव्हां जेकाबाद में छा बचियो आहे मूंखे तव्हां ॿुधायो। सही। त बहरहाल हिन में इन्हनि खे सोचणु खपे। अलाह ॾे सभु खे वञिणो आहे। इहो पैसो थी वेंदो आहे त असांजा जेके बुनियादी आवाम जा हक़ आहिनि उहा सिंध गवर्नमेंट खे जेके पूरा करणु खपनि। पैसो बि आहे, कोई मसइलो कोन्हे। ऐं जॾहिं हिननि खे ॿिनि शयुनि लाइ पैसो आहे त हेल्थ लाइ छो न आहे। ऐं पाणी जो हालत इहा आहे त तव्हां पाण ॾिसो था त जेका मुख़्तलिफ़ काफ़ी मौज़ू आहिनि, असां कोशिशि बि कंदा रहिया आहियूं पंहिंजे प्रोग्राम जी तवसुत सां मुख़्तलिफ़ इशूज़ ते असां जेको आहे त ॻाल्हायो आहे, पंहिंजा मान वारा गेस्ट विहारे करे असां हिन शयुनि ते डिस्कस कई आहे। अॼु असांजो ख़ासि तौर ते मौज़ू हो सिविल हॉस्पिटल, जंहिंमें अवां बि शिरकत कई, पंहिंजो क़ीमती राय बि ॾिना, पंहिंजे इज़हार ख़्यालु कयो ऐं तव्हां पंहिंजो टाइम ॾिनो। तव्हांजी वॾी महिरबानी। थैंक यू सर, थैंक यू।
नाज़रीन, इहो हुया असांजा अॼु जा महिमान जैकब आबाद जा चूंडियल MPA मोहतरम मोहम्मद اسلم अबड़ो साहब जूं ॻाल्हियूं अवां ॿुधियूं सिविल हॉस्पिटल जे हवाले सां। साईं जो इहो चवणु आहे त मूं हिकु न बल्कि कई दफ़ा असेंबली में इन इशूज़ ते जेको आहे त ॻाल्हायो आहे ऐं साईं जो चवणु इहो आहे त असां चूंडियल MPA ज़रूरु आहियूं, पर हुकूमत हिन वक़्तु पाकिस्तान पीपल्स पार्टी आहे जेका असांजी अपोज़िट जमायत आहे। चूंडियल हुकूमत जेका आहे हिन वक़्तु असांजी उनजो फ़र्ज़ु आहे त इन्हनि ते फ़ौरी क़दम खणे ऐं जेकब जे आवाम खे सिहत जे बहितर सहूलियतूं मुहैया करे सिविल हॉस्पिटल जो मयार बहितर बणाए वञे। असांजो प्रोग्राम अव्हांखे कीअं लॻो, पंहिंजी क़ीमती राय ॾियण लाइ असांजे फेसबुक पेज ऐं यूट्यूब चैनल ते विज़िट करे पंहिंजी राय खां ज़रूरु आगाह कंदा। उन सां गॾु पंहिंजे मेज़बान सैयद ज़मीर आलम खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।